यमो हसा सवाल कोर सवालुक बुनियादी मतलब क्या गो दपा उलमाए किराम दपा सवालुक मतलब हसा गो कुछ चीज मारिफत हासिल कर कुछ चीजुक इल्म हासिल करना सवाल वन अत हसा वन सवाल कुछ चीज मारिफत हासिल कर और सवाल ये साथ इंसान दिमागस वथ सवाल इल्म बुनियाद त्रावान ये इंसानस दिमागस पे सवाल वथ यह इल्म गोडनुक पोव ये सवाल वथ ये दिमागस में सवाल वथ ये तवे वुचान ये सवालस कंसी जवाब हेको दित कहें सह ग शुबहातन मज मुब्तला सह ग मशकूक और अल्लाह ताला अकिस मुसलमानस ईमान दितमुत सारे खुद बड़ नियामत ये में शक शुबहात रोज यह ईमान नश अत छलित यह अवे इब्न हजर अस्कलानी रहमतुल्लाह अलैह फरमावन दपान सहाबा रोजमर्रा रसूलुल्लाह मज सवाल करान वज़ुस मुतलिक सवाल करान गुस्लस मुतलिक सवाल करान क्या दपान युस हसा शरीयत जाय शरई जाय शरीयत आसान यस शरू का मसला पुरुन तक गो पुरुन तक इंसान मन छुन बिल्कुल इल्मस मज मन छुन कहें दोन चीज़न ना खेनस तो ना इल्मस मज अगर खेन चेनस मज मन छो इंसान यह रोज फाक अगर इल्मस मज वन मन छो तेल रोज जाहिल इब्न हजर अस्कलानी रहमतुल्लाह अलैह फरमान दपा अस्सवालु निस्फु इल्म दपा सवाल निस्फु इल्म ये तुम सवाल करो इब्न हजर अस्कलानी रहमतुल्लाह अलैह फरमान यह क्या यह निस्फु इल्म सवाल तुला इंसानस क्वेश्चन वथ सवाल वो तुम सवाल कुछ सात अल्लाह ताला करान डायरेक्ट मुशरिकन कुछ सात अल्लाह ताला डायरेक्ट करान अल्लाह ताला फरमान वला इन सअलतहुम मन खलक़स समावाति वल अर्द लयक़ूलुन अल्लाह या रसूलुल्लाह ससम तल तुम पृछो काफिरन तुम वनो जमीन तो आसमान कम पैदा कोरमुत लयक़ूलुन अल्लाह यम वनो कम अल्लाह ताला तम वनान तम यह वनान कि बुत सलिम क्या तम वन यम करान सुफारिश अत हु कत सह कॉन्सेप्ट तमन कि बुत सलिम क्या करान तम वन कर सुफारिश अल्लाह ताला फरमान रसूल तुम पृछो सवाल दबिक वन कम कोर जमीन तो आसमान पे यम वनो कम अल्लाह ताला गो अतन तह अल्लाह ताला सवाल कुछ सात मक्क मुशरिक सवाल करान कुछ सात तुम योर सवाल करान मसलन यसअलूनक अन रूह रूहस मुतलिक सवाल यसअलूनक अन साअत अय्याना मुरसा क़यामत मुतलिक सवाल क़यामत कर यी ज़ुल्क़रनैनस मुतलिक सवाल असहाब कहफ़न मुतलिक सवाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रूहस मुतलिक सवाल वन रूह क्या पत अल्लाह ताला कुरानस मज वुचो तुम कुरानस मज अक्सर बेशतर कुल आमुत अमि जवाब कुल तुम फरमाइयो फलानी सवाल यह जवाब ये पे काफिर आए अगले रसूलुल्लाह समझ दोपस तुम करो ना चीज वरियस खंडस करो तुम सान बुदन हज इबादत पत करो वरियस खंडस तुहस अल्लाह ताला सज इबादत अल्लाह ताला वो कुल या अय्युहल काफिरून ला अअबुदु मा तअबुदून यह गस ना यम सज बे इबादत तुम हेक्यो तम इबादत ना हेक बह तुमन हज इबादत कर यमन तुम इबादत कर गो कुल अक्सर बेशतर वो तुम यह सवाल हंद जवाब आमुत वापस दिन अवे वो तुम अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह ताला हज़रत इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला यह मुफस्सिरीन कुरान अम कुरानस तफसीर लिखमुत अम सहाबा कर सवाल दपान ताबीन तम सवाल कर दपान असमत इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला ऐ कत पे दित अल्लाह ताला यूता इल्म यह इल्म कित पे कोर ऐ हासिल यह जवाब दिवान दपान मे सवाल करन वाजन जेव मे जेव दित अल्लाह ताला बह करान बह सवाल करान पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बे अल्लाह ताला दिल दितमुत समझने खतर बह पे सवाल ये क्वेश्चन और यह आंसर या अमुक पे समझ कोशिश तवे दित अल्लाह ताला यूता इल्म गो सवाल यह बुनियादी चीज़ ये इंसान सवाल वथान अमि चीज़ ईजादात ग अमि नई नई डिस्कवरी ये इंसान सवाल वथान दिमागस मज नत वो तुम थमस तमिस वो सवाल वथ ना तमिस सवाल कोर सह मजबूर कि तम लग तहकीक कर मसलन तमिस वो दिमागस मज सवाल कि जानवर वुडान यम कित पे वुडान तम कर तहकीक दोम यम खेवान केम कृल वोन पन्नस नौकरस मज खे क्या केम कृल च वड़क अम पे वुच तम कौकर पूत कड़ान अम वो कित पे दोन ठूलस पे बेहान ब्यूट कमन पे ठूलन पे गो अमिस वो क्वेश्चन वो अमिस कत मज दिमाग मगर सैनिस मुस्लिम माशरस मज वो यह चीज़ क्या अच्छे सोचन कर ये सात जुमो खुतब अमि सात निंद्र जामन करान ना कुरान वन बार बार अफला तदब्बुरून कुरान तुम कुरानस पे गौर फिक्र करान अफला यंजुरून इलल इबली कैफ खुलिकत तुम नजर करान कमिस पे
أمس ऊँٹس پٮ۪ٹھ یہِ کِتھ پٲٹھۍ چھُ اللہ تعالیٰ بنومُت أمۍ سٕنٛز خلقتس پٮ۪ٹھ اگرے تُہۍ وٕچھِو اَتھ پٮ۪ٹھ کٔرِو غور فِکر اَتہِ وٕچھِو تُہۍ اللہ تعالیٰ سٕنٛز قۄدرت کیٛاہ چھِ مُسلمانن وٕچھِو نہٕ تُہۍ یہِ چیٖز کِہیٖنۍ منٛزٕ ٲسۍ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم یورٕ ٲسۍ سوال کران مثلاً کانٛہہ چھُ کُنہِ ساتہٕ سوال کران تَمیُک مطلب گوٚو نہٕ تٔمِس چھُنہٕ آسان تَمہِ سوالٕچ یہِ تَمیُک آنسر پتہ آسان کِہیٖنۍ تَمیُک جواب سُہ چھُ سوال کران منٛزٕ کانسنٹریشن پانس کُن کرنہٕ خٲطرٕ مثلاً کانٛہہ چھُ ٹیٖچر ییٚلہِ کلاسس منٛز آسہِ پرناوان سُہ چھُ منٛزٕ یورے کران سٹوٗڈنٹن سوال تَمہِ مطلب گوٚو نہٕ تٔمِس چھنہٕ آسان پَیی تٔمِس چھِ آسان پتہ مگر سُہ چھُ وَنان یِہٕنٛز کانسنٹریشن گٔژھ یُکنُے گژھٕنۍ تَمہِ خٲطرٕ چھُ مُتوجہ کرنہٕ خٲطرٕ سوال کران یہِ سوال ٲسۍ منٛزٕ کران رسول اللہ سمت ابن عمر فرماوان رضی اللہ تعالیٰ عنہ دَپان أسۍ ٲسۍ اَکہِ لٹہِ مجلِس انٛدر اَتھ منٛز ٲسۍ کبایِر صحابہ بٔڑۍ بٔڑۍ صحابہ اوس ابوٗ بکر صدیٖق اوس حضرت عمر رضی اللہ تعالیٰ اوس حضرت علی رضی اللہ تعالیٰ اوس حضرت عثمان رضی اللہ بٔڑۍ بٔڑۍ کبایِر صحابہ ٲسۍ دَپان رسول اللہ صمو کوٚر اَسہِ سوال دوٚپُکھ ؤنِو سا تُہۍ مےٚ سُہ کُس کُل چھُ یُس موٗمنَس سۭتۍ چھُ مُشابت تھاوان سُہ کُل ہسا چھُ آسان سدا بہار تَتھ چھُ آسان ہمیشہِ بہار اَتھ کُلِس ہسا چھُ آسان ہمیشہِ پھل اَتھ کُلِس ہسا چھُ آسان ہمیشہِ بہار ؤنِو سا یہِ کُل کیٛاہ چھُ آسان یہِ چھُ فٲیدٕ منٛد آسان یہِ کُل اَمیُک پن چھُنہٕ ؤسۍ پٮ۪وان دَپان ابن عمر رضی اللہ تعالیٰ عنہ دَپان مےٚ ٲس اَمہِ سوالٕچ پتہ مگر مےٚ دوٚپ اَتھ چھِ کبٲیِر صحابہ اَتٮ۪ن بٔڑۍ بٔڑۍ صحابہ مےٚ کھوٗج نہٕ زبان پتہٕ ووٚن مےٚ گرِ مٲلِس کہِ اَتہِ چھُ کھٔزٕر کُل مُراد رسول اللہ صٲبن کوٚر تِمن یورے سوال مگر کمہِ موٗجوٗب یِم مُتوجہ کرنہٕ خٲطرٕ کوٚرُکھ سوال گوٚو کُنہِ ساتہٕ چھُ کانٛہہ سوال کران سُہ چھُنہٕ اَمہِ موٗجوٗب کران کینٛہہ سُہ چھُ کران مُتوجہ کرنہٕ خٲطرٕ سوال کُنہِ ساتہٕ چھُ کانٛہہ سوال کران سُہ چھُ سوال کران ییٚمہِ موٗجوٗب ملامت کرنہٕ خٲطرٕ چھُ سُہ سوال کران وسلامس یِتھ پٲٹھۍ سورہ تکویرس منٛز چھُ فرمان وَإِذَا الْمَوْءُودَةُ سُئِلَتْ بِأَيِّ ذَنبٍ قُتِلَتْ ییٚلہِ ہسا سوال یہِ کرنہٕ کٔمِس پرژھنہٕ یہِ أمِس کورِ یۄس زِندٕ آیہِ دفن کرنہٕ چاہے یہِ پتہٕ زیٹھ آیہِ دفن کرنہٕ یا یٔڈ ہٕنٛدِس شِکمس منٛز آیہِ کیٛاہ دفن کرنہٕ أمِس پرژھِ اللہ تعالیٰ بِأَيِّ ذَنبٍ قُتِلَتْ ژٕ کمہِ موٗجوٗب کٔرٕکھ زِندٕ کِتھ پٲٹھۍ آیَکھ ژٕ کیٛازِ آیَکھ ژٕ دفن کرنہٕ کتھ بُنیادس پٮ۪ٹھ تَمیُک مطلب گوٚو اللہ تعالیٰ چھُنہٕ پَیی اصل چھُ اللہ تعالیٰ ہُمن یِمو یہِ زِندے دفن کٔر تِمن ملامت کرنہٕ خٲطرٕ أمِس سوال کران یعنی اللہ تعالیٰ آسہِ اَمہِ دۄہ یوٗت یِمن پٮ۪ٹھ غضب ناک تہٕ ناراض سُہ کرِ نہٕ یِمن سۭتۍ کتھ تہِ یِمن ملامت کرنہٕ خٲطرٕ چھُ اللہ تعالیٰ أمِس سوال کران گوٚو کُنہِ ساتہٕ چھُ یِوان سوال کرنہٕ کمہِ خٲطرٕ ملامت کرنہٕ خٲطرٕ کُنہِ ساتہٕ چھُ یِوان مُتوجہ کرنہٕ خٲطرٕ تہِ سوال کرنہٕ تَوے چھُ اللہ تعالیٰ فرماوان کہِ تُہۍ ٲسِو فَاسْأَلُوا أَہْلَ الذِّكْرِ إِن كُنتُم لَا تَعْلَمُونَ تُہۍ ٲسِو عٲلمن پرژھان اہلِ ذِکرن اگر نہٕ تۄہہِ پتہ آسہِ تُہۍ ٲسِو یِمن پرژھان امام ظہری رحمتہ اللہ علیہ فرماوان علم یُس چھُ یہِ چھُ خزانہٕ علم چھُ یہِ کیٛاہ چھُ یہِ چھُ خزانہٕ اَمِچ کُنٛز چھو سوال ییٚلہِ تۄہہِ دٮ۪ماغس پٮ۪ٹھ کیٛاہ وۄتھیو سوال وۄتھیو اللہ تعالیٰ اَتھ منٛز فرماوان تُہۍ ٲسۍزیو پرژھان عٲلمن اگر نہٕ تۄہہِ پتہ آسہِ مگر بیٚکِس جایہِ چھُ اللہ تعالیٰ فرمان یا الذیٖنَ آمَنوٗ لا تُسْأَلُوا عن أشیاء إن تُبْدَ لَكُم تَسُؤْکُم تُہۍ مہ ٲسِو تِمن مُتعلِق چیٖزن مُتعلِق سوال پرژھان اگرے یِمن جواب یِمن ہُنٛد ونہِ تۄہہِ لگیو بُرٕ بظٲہِر چھُ باسان یِم زٕ آیتہٕ چھِ پانہٕ ؤنۍ ٹکراوان أکِس جایہِ چھُ اللہ تعالیٰ فرماوان سوال ٲسۍزیو کران بیٚکِس جایہِ چھُ اللہ تعالیٰ فرماوان سوال ٲسۍزیو نہٕ کران مگر یِمن دۄنوٕنی آیتن ہُنٛد کانٹیکٕس چھُ الگ الگ ہیٚرمِس منٛز چھُ اللہ تعالیٰ فرماوان تِمن سوالن مُتعلِق ٲسۍزیو پرژھان یِم فٲیدٕ منٛد آسن یتھ فٲیدٕ آسہِ بے سونٛچ تہِ یِمن نہٕ کُنہِ ہوٚٹ تہٕ نہ لوٚٹ آسہِ تِم سوال ٲسۍزیو نہٕ پرژھان یِم مزاق کران مثلاً رسول اللہ صلی اللہ ٲسۍ اکہِ لٹہِ تبلیٖغ کران رسول اللہ صلی ٲسۍ واز فرماوان تہٕ أتھۍ منٛز آو اکھ مُنافِق أمۍ لوٚگ عرض کرنہٕ یا رسول اللہ صلی مےٚ ؤنِو حظ میٲنۍ اوٗنٛٹِنۍ کتٮ۪ن چھِ پیغمبر مہ اوس آمُت امہِ خٲطرٕ تۄہہِ ؤنِو سُہ اوٗنٛٹنی کپٲرۍ چھو اہن حظ سُہ چھُ PhD چھُ اکھ سُکالر أمِس ؤنِو تُہۍ گٔژھِو کرٛنچس منٛز ژٕ پرناوکھ تتہِ کٕم لۄکٕٹۍ بچہِ یہِ ما چھِ کرٛنچہِ خٲطرٕ یہِ چھُ یونیورسٹی خٲطرٕ یہِ چھُ لیکچرر یہِ کتہِ ترٛٲیِو تُہۍ پیغمبر اوس کمہِ خٲطرٕ آمُت وننہٕ ہدایتہٕ خٲطرٕ أمۍ ووٚن أمِس لۄکُٹ مسلہٕ مےٚ ووٚن اوٗنٛٹنی میٲنۍ اوٗنٛٹ سُہ ما اوس آمُت اوٗنٛٹ وننہٕ تۄہہِ کپٲرۍ چھُ رٲومٕتۍ چیٖز بہرحال پیغمبر کریٖم صلی اللہ علیہ وسلم فرموو أمِس اوٗنٛٹنی چھےٚ فلٲنۍ جایہِ یِتھے پٲٹھۍ بیاکھ اکھ شخص أمۍ کوٚر عرض یا رسول میون مول کُس چھُ عربس منٛز ٲس آسان اَتٮ۪س بتہٕ کٔرِتھ آسان اَتہِ ٲس آسان مٲلۍ سٕنٛز پتہ أمۍ لوٚگ عرض کرُن یا رسول میون مول کُس چھُ تَوے چھُ اللہ تعالیٰ فرمان یِم سوال مہ ٲسِو ونان وۄنۍ اگر اللہ تعالیٰ چھُ یژھان ہمیشہِ بنٛدس پٮ۪ٹھ پردٕ کرُن وۄنۍ اگرے بہٕ تۄہہِ ونو تۄہہِ پتہٕ کٕہٕنۍ مٲلۍ چھُ تیٚلہِ کیٛاہ گژھیو تۄہہِ لگیو بُرٕ تَوے چھُ اللہ تعالیٰ فرماوان اَتٮ۪ن کہِ تُہۍ ٲسۍزیو نہٕ سوال کران یِم سوال ٲسۍ یِم فضوٗل سوالات ٲسۍزیو نہٕ تُہۍ کران بِلکُل یِمن نہٕ کانٛہہ ہوٚٹ تہٕ نہ آسہِ کُنہِ کیٛاہ نہ آسہِ لوٚٹ یہِ وٕچھِو تُہۍ آز سٲنِس معاشرس منٛز تہِ أسۍ چھِ منٛزٕ تِم سوال کران یتھ نہٕ کانٛہہ فٲیدٕ چھُ آسان مثلاً حضرت نوح علیہ الصلوۃ والسلامُک ناو کۭژاہ بٔڑ ٲس اتھ کۭتیاہ پوہر ٲسۍ اتھ کیٛاہ اتھ کرُن اتھ سۭتۍ کیٛاہ امہِ سۭتۍ کیٛاہ گژھِ پتہٕ حٲصِل عام طور پر وٕچھِو تُہۍ یہِ سوال تہِ آسان بُراک کیُتھ اوس
तमिस युथ रंग बुराक युथ तो तुथ तथ क्या क्या कर वुच रसूलुल्लाह समो क्या मेहराज किस मौके पैगाम सह रटन बुराकस क्या कर यह हु रटान क्या यह कत लोगमुत मसलन डून अनान डून फुटरावान डून फुटरानुक मकसद अंदर गूज कड़ वह वो अ डूनिस अंदर कूत रेश अत कूत्या खान सह मकसद सोन अस क्या मकसद अस डून फुटरावन तो गूज खेन बस यह मकसद मकसद सवाल ऐसो करान इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह अमिस नश आव अक शख्स अम कोर सवाल दोस्त मे वन अगर कंस ज कल आसान सह कत कलस कर मसा अगर कंस ज कल आसान सह कत कलस कर यह फजूल सवाल इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह अमिस फरमान ये मस्जिद अचान ऐ मस्जिद दुआ याद अम ना मे दुआ गस कर गोड क्या मस्जिद दुआ याद सह कत यीतन बड़न मसलन मज वोथमुत मसलन आम तौर पर वो सैनिस माशरस मज असहाब कहफन हून तमिस क्युत रंग हूनिस रंग युथ तो तुथ अत सह क्या अल्लाह ताला फरमान अत मुतलिक गो सवाल करान बिल्कुल कहीं नत वो तुम ओंदुलसस मज जबरदस्त मुसलमान उरूज पे जवाल अत जवाल पजीर गई मुसलमान तमिक बुनियादी मकसद यह फजूल सवाल तारीखस मज मिलान ये ओंदुलस जवाल तम सात इलम अत बहस करान असहाब कहफन हून सह क्युत तमिस क्युत रंग अथ पे पान वन चलान मुनाजर तो अथ पे ओंदुलस पे हमल कर या इथे पे वो बगदादस पे बगदादस मज ये सात तातरे हमल कर तम सात अतन यह मुसलमान जहनीत क्या बन कि तम सात मुनाजर गसान सजन पोह तथ मज कत फरिश्त अथ पे चलान मुनाजर मिसवाक मिसवाकस यह कूत चटन और तथ मिसवाकस हुरान अड़न तथ पे कत फरिश्त बिहन अथ पे चलान क्या बहस और तुम वो मुसलमान जहन तो फिक्र क्या तार जन आब रटने खतर बगदादस मज अकिस मुसलमानस वुचान मगर अमिस तलवार अथस कत यह मुसलमानस वन ये मुंडिस पे थी गर्दन तम बाने गर क्या तलवार और सह मुसलमान बेहान तथी सह गर्दन दरित पे यीस सह तलवार छान गर सह तमिस दब तो गर्दन ान अलग कर ती अल्लाह ताला फरमान कि यमन मुतलिक सवाल करान हजरत सालिह सज ऊँटनी सह गया जन्नतस मज कि न यह सवाल यह सवाल कहीं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वो मामूल कुरानस मज अल्लाह ताला फरमान तुम कर पन्निस पैगम्बरस तिथ सवाल यम सवाल कर बनी इसराइल हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह ताला फरमान अम तुरीदून अन तसअलू रसूलकुम कमा सुइला मूसा मिन क़ब्ल तुम कर अमिस पैगम्बरस तुम सवाल यमो हजरत मूसा कर कमो बनी इसराइलो तमो क्या तम आमिल शख्स बनी इसराइलस मज यह कत्ल कर बनी इसराइलन पता यह कम कोर कत्ल यम गई हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम दोपस वन यह कम कोर कत्ल हजरत मूसा अल्लाह ताला अम कोर अल्लाह ताला कुन दुआ पाक परवरदिगार अस वन यह कम कोर कत्ल अल्लाह ताला वोन तुम करियो कम तुम गाव ज़बह कर गाय हुंद माजुक टुकर अनियो यह लगे अमिस लाश पे दब तो यह वन पाने बह कम कोरस कत्ल अम पे वो अम पे वन हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जुमा गोडनुक सवाल जोक कर मजाक कर हजरत मूसा वन बह क्या कर बस पैगम्बर खुदा बह क्या कर तुम मजाक तम पे लगिस वन अम सज रंग क्युत गमिस गव आसन पत लगिस वन अमिस उम्र किस गमिस गव आसन अम गु जमीन वोमुत कि कहें गसन वो अमन वन अल्लाह ताला छटिस मज क्या करो गाव करो ज़बह अल्लाह ताला ती फरमान यम सवाल मह करो पन्निस पैगम्बरस शरीयत मज मह पृछियो यम सवाल यम कह फायदे यम वन हजरत मूसा दपान मानो खुदा तेल ये अछो वुचनो नत मानो ती अल्लाह ताला अमन मुतलिक सवाल करान बिल्कुल कहीं बस ओतर निकाह खुद बह दिन मे तत वन दपान मे वन तो युत हजरत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम तो हजरत हवास ये अमन निकाह गो अमन कम पर निकाह बे वन मे महर क्या अमन मुकर्रर यह फजूल सवाल अत क्या जवाब वनो मे वो तुम मे सालस तम दह पृछमुत नत वन बस तुम क्या महर अहन तुम क्या महर तो निकाह कर तो अत क्या बेचुन कह हर कह सवाल कर वोल हिदायत तालिब ना यह हिदायत तालिब आसान मसा कह कर सवाल हिदायत मूजूब हर कह सवाल अम मूजूब करान तमिस असल तमिस यह टारगेट नफर तमिस अम वकत वाल बोन कुन बस सवाल कर अमी मूजूब इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अलैह सुन दौर अमिस आव इथे पे कोर सवाल
सवाल करने मे वन तो हून कर बॉयलिंग गसान दोयम सवाल वोनस पेशाब म्यूठ यह ट्युट इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह फरमान मे हून सत कोर्मुत न बह हून रचान न मे हून मुतलिक नॉलेज मे कहें मगर अमो सवाल कोर्मुत वारियान इलमन अम ब्रोह तह यसान बावन कर कि उमन पता वता इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह फरमान मे टाइम थोड़ा बह कर गौर फिक्र अत क्वेश्चनस पे बह वन जवाब अमिस ठहरान मेहमान खानस अंदर अम पे इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अम मामूल फजर पे इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह चबूतरस पे बेहान मसलन पे कर गौर फिक्र मगर अपर शेख यह इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह सलाम करान या मामूल पे सुबह अम कोर सलाम कमिस इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह मशगूल अत जवाब ठान कोशिश कर सवाल सनित अत सवाल अम दित अमिस जवाब अम कर दोयम लटि सलाम त्रेयम लटि सलाम ूरम लटि अम कोर या ब्रोह कुन वो इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह मे करो तुम सलाम तुम दिस जवाब क्या दलील मे बसान तुम परेशान इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह शेखस वन सो डुवन वोल दपान मे सवाल गए मे जवाब पता बस अथ परेशान अम वो क्या सवाल सवाल इत कन गोड हून कर बॉयलिंग गसान दोयम सवाल कि पेशाब ट्युट कि यह मुदुर यह शेख मे वन सवाल हज पता जवाब यह बिल्कुल आसान अम वन जवाब दोनवे अम पे इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अमिस शख्स बुलावान दपान उमन सवाल जवाब इत कि हून बॉयलिंग तम सात गसान ये देवारस जंग तुल थोद तुरान पे पेशाब करान अमुक मतलब यह गोमुत क्या बॉयलिंग पेशाब म्यूठ आसान कि ट्युट दोनों यह म्यूठ आसान पेशाब यह वो तमिस वापस वन बर्दाश्त क्या इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह यह वन ऐ तनावुल कोर्मुत यह पेशाब बर्दाश्त क्या गो योर अमिस अम मे तनावुल कोर्मुत अलबत्ता मह बेहान अत पेशाबस पे यह मह बेहान मीठिस चीज़स पे इस म्यूठ चीज़ मह बेहान कत पे अथ पे अम तरीके बसान कि यह म्यूठ ती अल्लाह ताला फरमान ये मज फायदा आसो कहें पे इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अम पे अमिस शेखस वन यह मे उस्ताद पन्न शागिर्दन यपर अमिस सलाम करान पे शागिर्दन वन यह मे क्या यह मे उस्ताद ती अल्लाह ताला फरमान तुम सवाल ऐसो करान बे हेक हर कुछ सवाल जवाब दित कहें कह चीज़ विल ऑफ गॉड गो खुदा सज मर्जी दपो माह रमजान क्या रेतस यह दोन रेतन आसन यह विल ऑफ गॉड अत क्या वनक यह हेकन खुदा पृछित खुदा सज मर्जी हेकन खुदा सवाल यह कर क्या मर्द गसान जन नश पे क्या गोसन आमुत यह विल ऑफ गॉड यह खुदा सज मर्जी अस हेको तमिस पृछित सह हेक पृछित हर कुछ सवाल जवाब मान असल क्या छप कर अत क्या सूर बड़ पर यह विल ऑफ क्या गॉड खुदा सज मर्जी अत क्या सवाल जवाब दित